Doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi. विषय नागपुरी। आज हम क्लास 11th के एगो नया कविता संग्रह पढ़ात ही, जेकर नाम है "जागी जवानी चमकी बिजुरी"। "जागी जवानी चमकी बिजुरी" में कवि जे हैं, लाल रणविजय नाथ शाहदेव हैं और ई जे कविता संग्रह है, उ क्रांतिकारी और श्रृंगार रस कर गीत कर संग्रह है। इकर जे कवि हैं, लाल रणविजय नाथ शाहदेव, झारखंड कर सपूत, झारखंड पार्टी कर महामंत्री, नागपुरी प्रचारनी सभा कर संस्थापक अध्यक्ष, झारखंडी भाषा साहित्य कर प्रेमी, झारखंडी एकता कर प्रतीक, नागपुरी साहित्यकार, नामी वकील और ओजस्वी गायक ई रहें। ई जे कविता संग्रह चाहे गीत संग्रह ई लिख हैं, "जागी जवानी चमकी बिजुरी", इकर रचना काल 1970 ईस्वी से 1985 ईस्वी तक कर है। "जागी जवानी चमकी बिजुरी" में जे कविता मन है, उ नागपुरिया मन कर सांस्कृतिक, राजनीतिक और आर्थिक शोषण के उजागर करेला। ई कविता मन में संघर्ष कर आह्वान करल जाहे, संगे संगे श्रृंगार रस कर गीत मन भी है। कवि कर मन में जखन जैसन भाव उठेला, कवि कर कलम उसने लिखेला। कवि कर कहना है कि औद्योगिकरण कर चलते झारखंड कर सांस्कृतिक विरासत बेड़ाते जाथे। इकर गीत में हियाँ कर जनता कर इकर चलते जे तकलीफ होवेला, उ बथा के रौरे महसूस कर सकीला। वीर और श्रृंगार रस कर संगे संगे क्रांतिकारी, छायावादी, जनवादी सब मध्य कर गीत "जागी जवानी चमकी बिजुरी" कविता संग्रह में है। "जागी जवानी चमकी बिजुरी" में कवि जवानी के कहे ना कि जवानी प्रीत से हो जागेला और अन्याय अत्याचार से हो जवानी जागेला। प्रेम से अथवा क्रांति से, दुइयो में खून बहुत तेज चलेला, मुदा प्रेम कर ज्योति और क्रांति कर मसाल, दुइयो में बहुत अंतर होवेला, लेकिन दुइयो कर ले जवानी जरूरी है, जे कि कुदरत कर देन है। तो आओ, हमरे पढ़ब "जागी जवानी चमकी बिजुरी" कर पहला गीत, "फिन हिये आमू"। "फिन हिये आमू" जे गीत है, उ अंगनई राग में लिखल है। जिनगी कर बरंडो से कभी नहीं डेरामो, मृत्युओ आवी होल अकवारी लेमू, काया पुरना लुगा बदलिए देमू, तोर संग प्रीत मोर फिन हिये आमू। लहू से मसाल बारी क्रांति लानमू, देशभक्ति प्रेम सब जन में जगामू, सुतल समाज के लाइत मार के उठामू, तोर संगे प्रीत मोर फिन हिये आमू। कायर कपटी कर काल मोय बनमू, साहित कर इंजोत से अंधरिया मिटामू, नवा रागे नवा सुरे नवा गीत गामू, तोर संगे प्रीत मोर फिर हिये आमू। मोर फिकिर ना करबे कइर के कुछ जामू, नित दिना जहर पी के नीलकंठ बनमू, पेपला तेर दिया देख डेग के मरमू, तोर संगे प्रीत मोर फिन हिये आमू। देवता नहीं बनमू मोय मनुखे रहमू, सरग कर सुख तजी धरती में आमू, एहे धुरा माटी के माथा से लगामू, तोर संगे प्रीत मोर फिन हिये आमू। रण विजय दुनिया ले का का लेके जामू, जे भी करमू उके छोड़ के हिये जामू, प्रीत कर नवा इतिहास के गढ़मू, तोर संगे प्रीत मोर फिर हिये आमू। कवि कहे ना कि जिंदगी कर बरंडो से कभी नहीं डरामू और मृत्यु भी आवी तो अकवारी लेमू। जिंदगी में जितना भी संघर्ष आवी, बरंडो धुका नियर कठिनाई आवी, मुदा मोय नहीं डरामू। जान हो जाए नियर होवी तो झारखंड कर रक्षा कर ले तो के अकवारी लेमू, आपन लहू से मसाल बाइर के क्रांति लानमू, हियाँ कर सब सुतल समाज के लाइत मार के जगामू। और देशभक्ति प्रेम सोब कर मन में भइर देमु। का ले कि तोर संगे मोर प्रीत है, हे मातृभूमि, तोर संगे मोर प्रीत है। अगर मोके फिर से जन्म लेवे होही तो मैं फिर से तोर जगन ही आमू। जे मन कायर हैं, कपटी हैं, वो मन कर ले मैं काल बन जाऊँ और साहित्य कर माध्यम से अज्ञानता कर अंधार के हियाँ से मिटाए देमू और इंजोत ज्ञान कर भर देमू। नवा सुर नवा राग में मैं गीत गामू। हे झारखंड, तोर से मोर प्रीत है, ऐसन प्रेम है कि हम जतना भी धाव जन्म लेव, फिर से तोरे ठिन आवब। मोर ले तोय फिकिर ना करबे, मोर ले तोय फिकिर ना करबे। मोय अगर ई दुनिया से जामू तो तोर ले कुछ कर के ही जामू। और जितना भी अपमान करबे, जितना भी अत्याचार करबे, सोब के ओहे ओहे लखे आपन में समाय लेमू, जैसे भगवान शिव जहर के पी के नीलकंठ बन गेलें, ओहे नियर मोय भी अपमान कर जहर के पी के नीलकंठ बन जाऊँ। जैसे पेपला दिया में डेग के अपन जान दे देवेला, काले कि उकर से उ प्रेम करेला और उकर प्रेम से अपन जान दे देवेला, ओहे नियर झारखंड मोय तोर से मोर प्रीत है, तोर ले मोय अपन जान दे देमो। कवि कहे ना कि मोय कोनो देवता ना लागू, मोय मनुष्य को और मनुष्य रखूँ। स्वर्ग कर सुख भी मोके मिली तो उके छोड़ के तोर धरती में आमू, तोर धरती में आमू, का ले कि तोर से मोर प्रेम है और तोर माटी के छोड़ के मैं कहीं नहीं जामू। तोर माटी कर धूरा के मैं माथा में लगामू। तोर संगे मोर जे प्रीत है उके छोड़ के मैं नहीं रह सको ना, से ले अगर मोके फिर से जन्म लेवे होही तो तोर धरती में मैं फिर से आमू। आखिर में कवि रणविजय कहे ना कि जखन मैं ई दुनिया के छोड़ के जामू तो कुछ ले के नहीं जामू, केहू भी कुछ ले के नहीं जाएला। मैं जितना भी चीज़ रही मोर सब तोर ले छोड़ के जामू, मैं कुछ ले के नहीं जामू। और का ले कि तोर से मोर ऐसन प्रीत है, ऐसन प्रीत है कि तोर से मोय नवा इतिहास बनाए के जामू। लोग देखबें कि ई अपन जन्मभूमि से कतना प्रेम करेला, तो तोर प्रेम के मैं भुलाए नहीं पारमू और फिर से तोर माटी में मैं जन्म लेमू। कविता फिन हिये आमू में कवि रणविजय नाथ शाहदेव कर झारखंड कर धरती से जे उनकर अविरल प्रेम है, जे उनकर अगाध श्रद्धा है, उके दिखाएला। कवि कर कहना है कि अगर फिर से जन्म लेवे होबी तो उ झारखंडे कर धरती में फिर से जन्म लेवे चाहबे, का ले कि झारखंड से उनके अगाध प्रेम है, अगाध श्रद्धा है। तो फिर हिये आमू कविता कर यहे मूल भाव है। तो आज हमरे पढ़ली कविता फिर हिये आमू कर सप्रसंग व्याख्या। तो आज ले इतने, धन्यवाद।